এই প্রতিমাটির নাম নারায়ণ। এই নারায়ণ প্রতিমাটি আমরা আপনাদের সামনে সম্পূর্ণ রং বা সাজানো দেখাবো। তো চলুন চোখ না সরিয়ে সম্পূর্ণ ভিডিওটি দেখুন। नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं वृन्दावनस्थितं नारायणं देववृन्दैरभीष्टितं नारायणं दिनकरमध्यगं नारायणं दिव्यकनकाम्बरधरं नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं पङ्कजलोचनं नारायणं भक्तसङ्कटमोचनं नारायणं करुणापयोनिधिं नारायणं भव्यशरणागतनिधिं नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं रक्षितजगत्त्रयं नारायणं चक्रशिक्षितासुरचयं नारायणम् अज्ञाननाशकं नारायणं शुद्धविज्ञानभासकं नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं निबनि बनि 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 बम बनि निजनि म बनि नि द द द द द द ति नारायणं नारायणं श्रीवत्सभूषणं नारायणं नन्दगोवत्सपोषणं नारायणं शृङ्गारनायकं नारायणं पदगङ्गाविधायकं नारायणं नारायणं भजे नारायणं लक्ष्मीनारायणं भजे नारायणं नारायणं भजे नारायणं। তো বন্ধুরা, প্রতিমাটি কেমন লাগলো? ভালো লাগলে অবশ্যই লাইক করবেন,
এবং বিভিন্ন ধরনের দেবদেবী ও হাতের কাজ দেখার জন্য চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করে আমাদের সাথেই থাকুন। সো আজকের মতো বিদায় নিচ্ছি, দেখা হবে পরের ভিডিওতে। সবাই ভালো থাকবেন। টাটা।